कइले बैठा जाए के बा गेहूं काटे आय ना जब गेहूं काटे त मालिक मार के गाड़ फाड़ दिया आई बकरी त तबाह कइले बैठा हुल हुल तबाह क के धइले बड़ जा तबाह हुल हुल गेहूं काटे जाए के बउए तबाह कइले बड़े चल चल कितना टाइम हो गई कटनिहार के भेजल बहन काटे खातिर कटलो सा कि ना जाके देखे के पड़ी तो कनी के कहले रही सुबह के गइल बड़ा सा कि काट दिया सा फटाफट और ज्यादा काटहूँ के ना रहे बाबूजी निकल कहत सुबह हमरा कहलन कि तू खेत पहिया हम चलो तनी अभी तक कहलन ना का बकरिया त इजे बैसन उहो गजब आदमी के संग धर ले बंद दादा छोड़ हमरा के जे आराम कर दो एहन तो देखल जी गेहूं कटाई त कटाई ना कटाई त ना कटाई देखा बेटी चोदवन के अभी हमर एगरो गेहूं नहीं खसा कटले अरे सरवाई तू रब बेटुआ ए तू आके सुतल बड़े का करी का तोरा के पगार दियल बाकी पैसा दियल बाकी ना 2 दिन पहले सरवा लेले बड़े रे अभी हमर गहू ना कटले तू ओ नो तोर बाप कहां बा बाबू के देला के बाबू बतिया बा कहां बा तोर बाप देखलो हमरा भी मत उठा रे सरवा तू हमरा के हंसुआ दिखाई दे रे मालिक हो मालिक कैसे रह ठीक ना आव तोरा मारे बुझाता की मार दे दू तबा के मिला दे हंसुआ अरे सरवा तोरा बाप के बुलाओ तनी तब तोरा के बताओ तनी जो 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 तोर बाप हमरा बिचू बोली रे हमरो रे तोरा बोले आवेला आके हमरा भी झरले बड़ा बुझाता कि तार बनिहार हनी बाबू अन बाबू से बतियई ह हमरा से मत बतिया काट देब हम तुरंत से सरवा बहुत दाल लइका तोर बाप के बुलाओ तनी तब तोरा के बताओ तनी बाबू के त दादा के बोला झाड़ फरक नहीं पड़ेला हमरा चल चल सरवा चल तोरा बाप के बिचू लिया के चला तनी अरे जो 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 तोरा से मारी काट के हम बतावा तो कपड़े ले बुझाता कि ना तब कहिए नो अरे क्या अरे बाबूजी हो ए जा सुतल बड़ा हां हो बाबू का करे गेहूं काटत का घाम लागल तन के सुतल बई हो आराम सुतल बड़ा आई बाण की गाई बांस पीले बड़ा अरे रमचंद्रा आई तोर लइका का करता का हो मालिक ए का करता तोर लइका का करता हमरा का हंसुआ दिखावता हंसुआ दिखाता गांठ कर दे हंसुआ से चल ई करत ना का धोग रे ना ना झगड़े रे मालिक हमरा से का कल हवा सुबह रे कि तू चल खेत पर हम चलत नहीं हां पकड़ लेबो ना हां बाबू तो तू आ कहीं सुतल बड़ा हम तारा इंतजार में होया बैठल बानी हो की पर तरे हम लागुल हो का करे ई पेट चोदवा ऐसन बा एकरा तू खेत काटत रह ऐसन आदमी खेत काटत रह ना जाय तो मालिक न हड़न अरे मालिक नहीं झाट होना के एक अरे रामचंद्र देखले तोरा मुंह पगा जीता साला अगर हम चाहम तो तोहनी के दोनों के बर्बाद कर देम ना बाबू ना हमार बात मानबा हां बाबू बोला चलो एकर गेहूं ना कटाई चलो अरे सर तू हमर पैसा ले बड़ा हमर पैसा कौन दी रे जल्दी फंस गलो त मार भसुआ तो कपड़ा फाड़ दी हम अरे सर हमर तू पैसा लेके गइल बड़े चला अपन नून तेल घर के चलैले हमरा मालिक कह के पैसा मांग के लेके गइले चल उ पैसा निकाल अच्छा मालिक कटा सही सही बताइए कि पैसा लेके जुआ खेले बड़ा कि तू घरे देले बड़ा ई बतावा हमरा बाबू ले ले रही नून तेल लावे खातिर त चला हमरे देहल से तोहनी के नून तेल चलत रे देहल से चलत गाड़ी में बास करी ना बा कह दे हमार खेत ना कटाई रे तोहनी के फ्री में देले भाई कटा जी बाबू कटा जी दूसरा से देख के कटवा ली है ना कटाई तो साला तोहनी जानी के गाल कर देम सोच रही हस हमर पैसा दे दस नहीं तो आओ तू दुआर पे भेंट कर हमरा से तब तोरा हम बतावो तनी अच्छा ठीक बा पंचायत लिया के चलम ज्यादा बकबक करबे त चले का दोस्त ए रुका ना चलत जा का बड़ाइल बड़ा सब बोल ए दोस्त एगो बात कही का बोल तू हमार दोस्त हवे ना हां बोल तोरा के मेला में मिठाई खियले रही ना हां बोल हमार बात मनबे ना अरे बोल ना लजात क्या बेसला जोन बतला जोन बोले चाहिए ऑप्शन बोल ए दोस्त चल ना तनी हमार गेहूं कटवावे के बा कटवा दे भाग साला कहीं के हमार तरह का हाथ चल तो तोरिया के बोझ ढोवा दिन ढोवेबे ना कइलो त जते बोझ ढोवे ना भगल आजकल चल बोल चल घरे सुन ना चल तोरा के खर्चा करा देब सांझी के अरे खर्चा के मुंह मारा हमर बाबू खर्चा करा दिहन तारा इसन को गोइलन बोल आवे ए भाई देख बुरा ना माने के चाहिए अरे साला हम ना जी तोरा कहली कहीं
तारा कहिला कि उसन में काम ना करनी तुम्हार खखुआई रहबा कि ना हम करबे करब जाए तो का करब गेहूं ना काटल जी त खाई जी का बताब तो ठीक बात चल ना बाबू तेरे ठाकुर बंदी आज बैठ ले तनी तरकी बैठ ले तनी हां तनी चल ना बकरी हे ही जा बैठला त हेनिया के पीछे में डुगुर जीवा तुम ज्यादा हो दियो तनी मियां था गुल बउए एक बात सुन ल अब ओकर खेत में नहीं जाके कटी ठीक ना ठीक बा बाबू हम जतनी घरे आराम क के आई बकरी बढ़िया से गिन के हाक के लई ह ठीक बा बाबू ठीक जा ना? हां जा अब ना गेहूं काट ओकर ना काटे जीवा ना ओकर गेहूं ना ना, काटे। ना। ना अब गेहूं ना काटे जाई हां उस आदमी के काम ना करे के चाही ठीक बा हम चलो तनी ठीक बा बकरी ले आवत तनी हाक के ठीक बा बस बताब गेहूं अब ना कटाई बाबूजी ए बाबूजी हां ओने कहां करे तू अभी खानिया उतरे रे हमारी नहीं काटे ना हो बाबूजी तू अभी खानिया उतरे हउ बड़का बुए तो झगड़ा कर देला हुए के करा से आ? बाबूजी मलिकवा संगे हां आए अभी खेत ना काटल जी बाबूजी आए बता तू अभी खानिया उतरे आ 2-3 गो लाश गिर गो रही थे जा तब हाँ? हम लेट हो गइल बाबूजी का करब घरे खाना उना खा के आवे में लेट हो गइल तो तोरा ओनिए रहे के बारे ओनिए रे हां ए तो बड़का बाबूजी कितना मार- झगड़ा करते हुए ऊ हमरा के हाँ? काहे मारत तोड़ा बाबूजी तू ओने का करत रहा बड़का आके झगड़ा करता कबे काहे बकरी है ना चरत ऐसा ना ले जाए के भौगा मियां थाकल बा हमार सुनो ना बाबूजी एगो दोस्त रहे ना हम सोचला ओकरो के लिया लेती तो एक दो पाह लगवाई त ना वही में तो तू हेतन लेट करबे लिया कैल हड़े वो कहता ना कि हमार तोरिया के बोझवा ना फेंके गई रहस तो तू उ ना दूसरे आइल के ह। कामे करबे अपन काम ना होई हम आवते रही बाबूजी लेकिन क्या करब फेन लेट हो गइल कि साला उ ना लेट कर देले ह जल्दी से ना इधर लकड़ी ले जाओ बकरी कुल हाँ के घर ले चलता मियां थाकल बउगे हमार आवत नहीं हम ठीक बा बाबूजी बड़का हम के लेके बिदा के नहीं घर जातनी ही जातनी बताओ ई आवत है तना लेट से अब बड़का आइल की बताओ झगड़ा वगड़ा कर के गेहूं माना कर दिलस कि ना कटाई अब का खाई जी हमनी के अच्छा बड़का बा न कमा के खियाई चलो देखो तो बकरिया उकरिया अपन हकलसू ले गुले रे हां बाबूजी ले जाते हैं जल्दी से बकरी ले जाओ देखिए बड़का कहाँ बउगे बताओ